జై గురుదత్త దత్తాత్రేయ స్తోత్రాన్ని ఎవరైతే పఠిస్తారో వారికి శత్రు భయం రోగ భయం ఉండదు మరియు మనం తెలిసి తెలియక చేసిన అపరాధాలు ఏమైనా ఉంటే అవి తొలగిపోతాయి మీరు వేసే ప్రతి అడుగు విజయవంతం కాగలదు అసలు దత్త అనే స్మరణ చెయ్యాలంటే పూర్వజన్మ సుకృతం ఉండాలి మీరు ఎన్నో జన్మల పుణ్యం చేసుకున్నారు కాబట్టే ఈ స్తోత్రాన్ని వినగలుగుతున్నారు గురు అనుగ్రహం ఉంటే సాధించలేనిది ఏదీ లేదు నిత్యం ఎవరైతే భక్తి శ్రద్ధలతో ఈ స్తోత్రాన్ని పఠిస్తారో వారికి దత్తాత్రేయ అనుగ్రహం ఎల్లప్పుడూ ఉంటుంది శ్రీదత్త परमात्मा देवता अनुष्टुप्छन्दः सकलकामानसिद्ध्यर्थे जपे विनियोगः प्रदमस्तु महायोगी द्वितीयः प्रभुरीश्वरः तृतीयश्चा त्रिमूर्तिश्च चतुर्थो ज्ञानसागरः पञ्चमो ज्ञानविज्ञानम् षष्ठात् सर्वमङ्गलम् सप्तमो पुण्डरीकाक्ष अष्टमो देववल्लभः नवमो नन्ददेवेशो दशमो नन्ददायकः एकादशो महारुद्रो द्वादशो करुणाकर नामानि दत्तात्रेया महात्मनः मन्त्रराजेति विख्यातम् दत्तात्रेय हरः परः क्षयोपस्मारकुष्ठादि तापज्वरनिवारणं राजद्वारे पदे घोरे सङ्ग्रामेषु जलान्तरे गिरे रण्ये व्याघ्रचोराभयादिषु आवर्तने सहस्रेषु लभते वाञ्छितं फलम् त्रिकाले यः पटे नित्यम् मोक्षसिद्धिममाप्नुयात् दत्तात्रेया सदा रक्ष्येत् यदा सत्यं न संशयः विद्यार्थि लभते विद्याम् रोगात् प्रमुच्यते अपुत्रो लभते पुत्रम् दरिद्रो लभते धनुम् अभार्यो लभते भार्याम् सुखार्थी लभते सुखं मुच्यते सर्वपापेभ्यो सर्वत्र विजयी भवेत् इति श्री दत्तात्रेय द्वादश नाम स्तोत्रं सम्पूर्णम् न वीडियो का लाइक लैक्ति शेर् चेण्डि सब्स्क्रैब् चेन्